टाइम से జగన్నాథ్ हरी हरी बोला मणिमा हरी श्रोत्रादवायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत ॐ अग्निर्देवता वातो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वसवो देवता आदित्यदेवता रुद्रा देवता मरुतो देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो वरुणर्देवता ॐ आनो भद्राः कृतावुष्यन्तु देवानात्मो सख्यामुपसेदिमाव्ययं देवाना आयुः प्रतिरन्तु जीवसे ताद्यो सदग्रावानः सोमायो भूवस्विनायुवम् समीशानं जागतस्तन्तु सपतिर्यं विन्महो वसेहु महे वयम् भूषानो यथा वेद सामा वृद्धि रक्षितापायुरदुवा स्वस्तये स्वस्ति न इन्द्रो वृद्धस्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारिक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु वृषादसुवा मरुता वृष्णिमाकर सुभर्यावानो विदधे पूजगमय्याः अग्निर्जिह्वा मनवासुरचक्रिया चोनो विश्वे नो देवा अवसागमन्निहं भद्रं कर्णेभिः देवा भद्रं पश्येम यववीर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्ट्वाग्मुं स्वस्तनुर्भिः व्यसेमहि देवहितं ददायुः सदमिन्नो शरदो अन्ति देवा यतरा नः सकरा जरसन्तनो नाम पुत्रासो यतरा पितरो अदिर्तिभ्योर अदिति अन्तरिक्षामदिर्ति माता सपिता सपुत्रः विसन्ति सर्वज्ञो शान्तिः शान्तिर्वशान्तिः सामस असतो मा सद्गमयं तमसो मा ज्योतिर्गमयम्